बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तव्हां ॾिसी रहिया ज़ुल्फ़िकार अली सतो यूट्यूब चैनल। जीअं त मां पहिरियां पंहिंजे वीलॉग में कोऑपरेटिव सोसाइटीज़ एक्ट 2020 ऐं रूल्स 2020 जे बारे में मुख़्तसरन तव्हां दोस्तनि खे ॿुधायो हो, लेकिन अॼु उन जे बारे में मां तव्हांखे वधीक मालूमात ॾियण जी कोशिशि कंदुमि त कोऑपरेटिव सोसाइटीज़ एक्ट जेको 2020 आहे उहो कोऑपरेटिव सोसाइटीज़ एक्ट जेको 1925 हो उनखे ख़तमु करे यानी उनखे रिपील करे ही नओं एक्ट उन जी जॻह ते आंदो वियो आहे त सिंध कोऑपरेटिव सोसाइटीज़ एक्ट 2020 ऐं रूल्स हुया 1927 जा कोऑपरेटिव सोसाइटीज़ एक्ट 1925 सां गॾु उन्हनि खे ख़तमु करे रूल्स 2020 ठाहिया विया आहिनि यानी उन्हनि खे बि रिपील कयो वियो आहे 1927 जे रूल्स खे। हीउ जेको एक्ट आहे सिंध कोऑपरेटिव सोसाइटीज़ एक्ट 2020 ऐं रूल्स 2020 सभ खां पहिरियों त मां सिंध गवर्नमेंट खे शाबाश ॾियणु चाहींदुमि त तमामु बहितरीनु क़ानून 1925 वारे एक्ट खे कंहिं हद ताईं हिन में बि रखियो आहे, लेकिन कुझु नयूं शयूं हिन में आंदी वियूं आहिनि त जीअं जेके क्लाइंट्स हुजनि, मोकिल हुजनि या जेके एग्रीड पार्टी हुजनि या जिन जो को मसइलो हुजे उहे आसान, साफ़, शफ़ाफ़ ऐं सुहिणे तरीक़े सां पंहिंजे मसइलनि खे अदालती निज़ाम में खणी वञनि ऐं उतां पंहिंजो इंसाफ़ वठी सघनि। छाजे करे त हू डिपार्टमेंट जेके बि ऑफिसर ते अगरि जेकर कंहिं शख़्स जो को भरोसो न आहे त हू या किराए कंदो आहे त डिपार्टमेंट जो रजिस्ट्रार या डिप्टी रजिस्ट्रार या मिनिस्टर या सेक्रेटरी मिलियल आहिनि, इहे एडमिनिस्ट्रेटिव अथॉरिटीज़ उहे कंहिं बि क़िस्म सां इंसाफ़ ॾियण जे क़ाबिल न आहिनि। तंहिंजे करे सिंध गवर्नमेंट पूरे सिंध जे अवाम जे बहितरीअ जे लाइ उन्हनि खे मौक़ो ॾींदे करे हिकिड़ो अहिड़ो क़ानून ठाहियो सिंध कोऑपरेटिव सोसाइटीज़ एक्ट 2020 ऐं उन सां गॾु रूल्स 2020 जंहिंमें हुननि स्पेशल कोऑपरेटिव सोसाइटीज़ जेका आहे उहा कोर्ट अदालत ठाही त जीअं आम तरह सां जेके ॿियनि अदालतुनि में जेके मैटर्स माण्हू खणी वञनि था त छो न ही कोऑपरेटिव सोसाइटीज़ जेको एक्ट आहे 2020 में इन शइ जी गुंजाइश रखी वञे त अदालती निज़ाम यानी हिकिड़ी कोर्ट स्पेशल कोर्ट हिन कोऑपरेटिव सोसाइटीज़ जी ठाही वञे त जीअं हर शख़्स जेको कोऑपरेटिव सोसाइटी जेका रजिस्टर्ड आहे सिंध गवर्नमेंट में उहो जेकॾहिं मेंबर आहे या कोऑपरेटिव सोसाइटी जेका मैनेजमेंट आहे या उनजी जेका जनरल बॉडी आहे उन्हनि खे कंहिं क़िस्म जे इलेक्शन जे हवाले सां कंहिं अफेयर्स जे हवाले सां को मामिलो या मसइलो दरपेश अचे त उहो रजिस्ट्रार वटि, डिप्टी रजिस्ट्रार वटि या कंहिं ॿिए सेक्रेटरी साहब वटि या मिनिस्टर साहब वटि खणी वञण खां बहितर आहे त उन्हनि जी बि इहा ज़रूरत ऐं ख़्वाहिश आहे त असां कोर्ट में वञूं त स्पेशल कोर्ट जेका आहे उहा ठाही वई आहे कोऑपरेटिव सोसाइटीज़ जे अफेयर्स मैटर्स या डिस्प्यूट जे हवाले सां। मां वरी शाबाश ॾियां सिंध गवर्नमेंट खे त सिंध गवर्नमेंट हिकु बहितरीनु हिकिड़ो ढांचो तयारु कयो आहे कोऑपरेटिव सोसाइटीज़ एक्ट 2020 जो त उन में हिकु अहिड़े तरीक़े सां हुननि आसान तरीक़े सां स्पेशल कोऑपरेटिव सोसाइटीज़ स्पेशल कोऑपरेटिव सोसाइटी जेका कोर्ट अदालत ठाही आहे हर डिवीज़न हर ज़िले में उहा सीनियर सिविल जज ते मुश्तमिल आहे। उन में क्रिमिनल ऑफेंस जी आवाज़ सां जेकॾहिं को मसइलो दरपेश अचे त उनखे असिस्टेंट सेशन जज जा पावर ॾिना विया आहिनि त जीअं उहो कंहिं बि तरीक़े सां को बि जेकॾहिं ऑफेंस थिए थो त ऑफेंस जे हवाले सां को माण्हू वञी करे मेंबर या मैनेजमेंट या उहा जनरल बॉडी जे हवाले सां मुतफ़िक़ा तौर ते हिकिड़ी मैनेजमेंट या जेके मेंबर्स आहिनि कोऑपरेटिव सोसाइटी रजिस्टर्ड कोऑपरेटिव सोसाइटी जा जेके सिंध गवर्नमेंट में सिंध कोऑपरेटिव डिपार्टमेंट में रजिस्टर्ड सोसाइटी आहे उनजे हवाले सां मां ज़िक्र पियो कयां त आमतौर ते हाउसिंग सोसाइटियूं हुन या ॿियूं स्कीमूं उन्हनि सां को तालुक न आहे हिन कोऑपरेटिव सोसाइटी एक्ट 2020 जो। हीउ सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु उन्हनि प्रॉपर्टियुनि सां उन सोसाइटी सां उन हाउसिंग स्कीम या एग्रीकल्चर जे हवाले सां या जेके बि आहिनि जेके रजिस्टर्ड हुजनि कोऑपरेटिव सोसाइटीज़ एक्ट 2020 में या जेके 1925 जे हवाले सां रजिस्टर्ड हुयूं उन्हनि जे हवाले सां हीउ जेको कानून ठाहियो आहे कोऑपरेटिव सोसाइटीज़ एक्ट 2020 ऐं रूल्स 2020 उन में सभ खां बहितरीनु अमल इहो आहे त पहिरियां छा थींदो हो त को माण्हू सीनियर सिविल जज वटि पंहिंजो मैटर दाख़िल कंदो हो, FC सूट दाख़िल कंदो यानी फर्स्ट क्लास सूट दाख़िल कंदो, उनजी अपील जेकॾहिं हूंदी उहा सेशन जज वटि दाख़िल थींदी, वरी उते 2, 4, 5 साल लॻंदा हुआ, वरी उहा सेकेंड अपील हाई कोर्ट में वेंदो हो। अहिड़े तरीक़े सां हिकिड़ो 5, 8, 10, 15 साल हिकिड़ो टेन्यूअर जेको आहे माण्हू जो गुज़री वेंदो। लेकिन हिन दफ़े सिंध कोऑपरेटिव सोसाइटी एक्ट जेको 2020 सिंध गवर्नमेंट आयो यानी मिनिस्टर इकरामुल्लाह धारिज साहब या उनजी जेका सेक्रेटरीशिप आहे रजिस्ट्रार आहे डिप्टी रजिस्ट्रार जेका बि उन्हनि जी टीम आहे उन्हनि सभिनी हिकिड़ो मुतफ़िक़ा तौर ते या DS जेको उन वक़्त जो हुयो 2020 में उन्हनि सभिनि मुतफ़िक़ा तौर ते हिकिड़ो अहिड़ो ज़हन ठाहियो त माण्हुनि खे आसान तरीक़े सां पंहिंजी लिटिगेशन करण जो मौक़ो ॾिनो वञे। यानी स्पेशल कोऑपरेटिव सोसाइटी ख़ासि हिकिड़ी अदालत ठाही वई, माना हर अदालत में न वेंदा, उन्हनि कोऑपरेटिव सोसाइटी जी हिकिड़ी ख़ासि अदालत आहे उन में उहो वरी पंहिंजो केस दाख़िल कंदा, सूट दाख़िल कंदा या को बि कंहिं बि क़िस्म जी का बि कंप्लेन वग़ैरह दाख़िल कंदा।
पोइ उन खां बाद में जेकर उहो फ़ैसिलो अची थो वञे, जजमेंट अची थी वञे, डिग्री अची थी वञे, रद्द थो थिए, त उहो डायरेक्ट हाई कोर्ट में माण्हू अपील वञी दाख़िल कंदो, यानी सेशन जज वटां उहो पावर खसियो वियो हिन 2020 एक्ट जे। यानी जेकर उन सीनियर सिविल जज जे ख़िलाफ़ु जेकर तव्हांखे का ग्रीवेंस आहे, का एग्रीड पार्टी आहे, त उहो वञी हाई कोर्ट में वञी 30 ॾींहंनि जे अंदरि अपील दाख़िल कंदो, 30 ॾींहंनि जे अंदरि अपील दाख़िल करे पंहिंजो ग्रीवेंस ॿुधाईंदो, रिड्रेसल क्लेम कंदो त साईं हीउ फ़ैसिलो जेको आहे उहो बदनीयत जे मुबनी आहे, गैर क़ानूनी आहे, ग़लति आहे, जेको वाट एवर ग्राउंड वठंदो उन अपील में। यानी हाई कोर्ट खे अपीलेट अथॉरिटी कयो आहे बिनिस्बत सेशन जज खे जेको पहिरियां हूंदो। इहो तमामु बहितरीनु क़दम आहे, छाकाणि त सीनियर सिविल जज खां बाद में डायरेक्ट हिकिड़ो ई पोर्शन हूंदो जेको माण्हू हलियो वेंदो हाई कोर्ट में। हाई कोर्ट जेको फ़ैसिलो कंदी उहो सभु उहो महसूसु कंदी त वाक़ई सीनियर सिविल जज फ़ैसिलो सही ॾिनो आहे या उन में कंहिं क़िस्म जी इलीगलिटी या इरेगुलरिटी आहे कानून जे हवाले सां, फैक्ट्स ऐं फिगर जे हवाले सां, त उन ते जेको बि कानून इजाज़त ॾींदो उन ते फ़ैसिलो कंदो। उन खां बाद में जेके अफेयर्स हूंदा, हाणे मां तव्हांखे बहितरीनु ॻाल्हि ॿुधायां त जेके अफेयर्स हूंदा सोसाइटी जा मैनेजमेंट जे हवाले सां, उन सभिनी अफेयर्स ते रजिस्ट्रार वटि पहिरियां तव्हांखे नोटिस ॾियणो पवंदो, माना यानी 2 महीननि जो नोटिस थींदो। 2 महीननि जे अंदरि जेकॾहिं तव्हां ॾिसंदो त रजिस्ट्रार को खड़तेल ॿारे थो या कुझु कमु करे थो त ठीकु आहे, जी न त तव्हां स्पेशल कोर्ट में हलिया वेंदो, स्पेशल कोर्ट जेको फ़ैसिलो कंदो। मां तव्हांखे पहिरियां ॿुधायो त 3 ॾींहंनि जे अंदरि उन अपील उन फ़ैसिले जे ख़िलाफ़ु तव्हांखे हाई कोर्ट में वञी अपील दाख़िल करणी पवंदी। अपील जो हाई कोर्ट ते जेकॾहिं माण्हू पहुचंदो त आसान तरीक़े सां उन हाई कोर्ट खे जस्ट ॿुधाए सघंदो त हीउ मसइलो आहे। यानी हेठियों जेको सेशन जज वारो जेको सिस्टम हुयो या जेको उन में टाइम गुज़रंदो, उहो सिंध गवर्नमेंट आवाम जी भलाई जे लाइ, यानी सिंध जे आवाम जे भलाई जे लाइ जेके बि कोऑपरेटिव सोसाइटीज़ आहिनि उन्हनि सभिनी में घणे क़िस्म जा जेके मुंझारा पेश थींदा उहो लिटिगेशन जे हवाले सां थींदा। हिन लिटिगेशन खे तमामु घटि कयो वियो आहे, त यानी सीनियर सिविल जज खां स्पेशल कोर्ट जेका आहे सीनियर सिविल जज जी कोऑपरेटिव सोसाइटी, उन खां बाद में डायरेक्ट माण्हू हाई कोर्ट हलियो वञे। हीउ तमामु बहितरीनु जेको कानून ठाहियो आहे। मां सम्झां थो त हिन कानून मां जेतिरो थी सघे त सिंध जो अवाम जेके कोऑपरेटिव सोसाइटीज़ जेके रजिस्टर्ड आहिनि या उन में जेके मेंबर आहिनि उहे बहितरीनु तरीक़े सां फ़ाइदो हासिलु कयो, हिन खे बार बार पढ़ो। यानी मिसाल जे तौर ते मां तव्हांखे ॿियो मिसाल ॿुधायां त हिकिड़ी सोसाइटी आहे, ॿी सोसाइटी उन नाले सां या ओड़े तरीक़े सां ॿी नथी ठाहे सघिजे जंहिंसां डिपार्टमेंट मुतफ़िक़ न थिए। पहिरियां त इहो कोन हो, त अहिड़े तरीक़े सां माना ॿी सोसाइटी जेकर तव्हां ठाहींदो, मिसाल जे तौर ते हैदराबाद में सहाफ़ी सोसाइटी आहे, वरी ॿी जनरल सोसाइटी जेकर तव्हां ठाहींदो या ज़मीन वठंदो गवर्नमेंट खां, त उहा उन शइ खे लिकाए करे तव्हां न वठी सघंदो, यानी उन शइ खे तव्हांखे ज़ाहिर करिणो पवंदो। हैदराबाद में खोड़ सारी सोसाइटियूं, रेलवे कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी आहे, न्यू टाउन आहे, स्वीगेस एग्जीक्यूटिव कोऑपरेटिव सोसाइटी आहे, खोड़ सारियूं अहिड़ियूं सोसाइटीज़ आहिनि जेके रजिस्टर्ड कोऑपरेटिव सोसाइटीज़ आहिनि। उन में कंहिं क़िस्म जे अफेयर्स जे हवाले सां हाणे तमामु मां तव्हांखे अञा हिकिड़ो बहितरीनु ॿुधायां हिन कानून में। पहिरियां हूंदो हो जॾहिं 1925 वारो एक्ट, उन में इलेक्शन जे हवाले सां ख़ामोशी हूंदी, 4 सालनि जे लाइ बहलास ठहियलु हूंदा। मुशरफ जे दौर में उन्हनि 4 सालनि खे जेका मैनेजमेंट जी जेका इलेक्शन थींदी उनखे 2 सालनि में तब्दील कयो वियो। हिन सिंध गवर्नमेंट वरी उन्हनि खे चयो त न 2 साल बि न, 4 साल बि न, 1 साल जे अंदरि अंदरि, 1 साल जे अंदरि अंदरि माना साल जी इलेक्शन जेका आहे उहा थींदी। मैनेजमेंट जेका बि हूंदी रजिस्टर्ड कोऑपरेटिव सोसाइटी में अंदरि जेका मैनेजमेंट ईंदी साल जी ईंदी। साल खां बाद में 1/3 यानी जनरल सेक्रेटरी या सदर या जेको मेंबर उनजो सीनियर हूंदो उन्हनि खे साल खां पोइ रिटायर थियणो पवंदो। उहे माना रिज़ाइन ॾींदा या उनजो टेन्योर साल खां पूरो थी पवंदो। मिसाल जे तौर ते 9 मेंबर आहिनि, 1/3 जेकॾहिं मेंबरनि खे ॾिठो वञे त माना 3 मेंबर जेके आहिनि हर साल रिटायर थींदा, 6 मेंबर थींदा, वरी 3 मेंबरनि जी इलेक्शन थींदी। यानी हर साल इलेक्शन ऐं बहितरीनु तरीक़े सां, यानी सॼी मैनेजमेंट खे डिज़ॉल्व या बॉडी ख़तमु करण या टेन्योर जे हवाले सां हिन कानून में तहफ़ुज़ ॾिनो वियो आहे। त सभिनि खे तव्हां ख़तमु न कयो, लेकिन कम से कम प्रेसिडेंट हुजे, जनरल सेक्रेटरी आहे, जेके 2-3 उहिदा वॾा आहिनि, सीनियर मेंबर आहे, को मैनेजमेंट जो हिकिड़ो मेंबर हूंदो उनजी कुरंदाज़ी करे उनखे हिकिड़ो सीनियर मेंबर जी कुरंदाज़ी करे, बाक़ी जनरल सेक्रेटरी सदर जे उहिदे लाइ नवां मेंबर अचनि, वरी उहा मैनेजमेंट जेका पोइ हूंदी उहा हल पई हलंदी। यानी वरी उन में त लगातार 2 दफ़ा जेकॾहिं थींदो त 3 दफ़ो वरी हू इन्हनि में कमेटी में नथो अची सघे। त अहिड़े तरीक़े सां हिकिड़ो बहितरीनु हिकिड़ी फार्मुलेशन कई वई आहे हिन एक्ट सिंध कोऑपरेटिव सोसाइटी 2020 जे हवाले सां। ऐं रूल्स जेकॾहिं उन में तव्हां पढ़ंदो त उहे बि उन जा पार्ट एंड पार्सल आहिनि, छाकाणि त उहे उन जी फॉलोशिप कंदा, यानी पर्पज़ जेको आहे एक्ट जो उनखे हल करण में तमामु घणो मदद कंदा। रूल्स 2020 इंशाअल्लाह ताला के नए ॾींहं ते के नए मौज़ूअ सां ज़रूरु हाज़िर थींदा। तेसिताईं वठंदा इजाज़त, अल्लाह ने